आकाशवाणी। खबरां श्रुति खजूरिया कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत नै अपने आपा गी वैश्विक दोस्त दे तौर पर कायम कीता ऐ ते पूरी दुनिया भारत दी दोस्ती दा अनुभव करा'रदी ऐ। राज्यसभा दी चर्चा संसद दे 75 ब'रें दे सफर कन्नै शुरू होई। लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें जी20 शिखर सम्मेलन दे सफल आयोजन लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी सराहना कीती। राज्यसभा दे चेयरमैन जगदीप धनखड़ होरें उपसभापति दे पैनल दा परतियै गठन कीता, जेह्दे च 50 फीसद महिला सांसद शामिल न। ते केरल च नीपा वायरस मामले दी जांच आस्तै पशु पालन सरबंधी माहिरें दा दल कोझिकोड पुज्जा। खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे पिछले 75 ब'रें दौरान संसद दी सब्भनें शा बड्डी उपलब्धि लोकें दा लगातार बधदा बसाह भरोसा रेहा ऐ। संसद दी 75 ब'रें दी यात्रा बारै अज्ज लोकसभा च चर्चा शुरू करांदे होई श्री मोदी होरें आखेआ जे संसद भवन म्हेशां गै लोकें दी आस्था ते भरोसे दा मुक्ख केंद्र रेहा ऐ। उनें गलाया जे भारत वासियें दिएं उपलब्धियें पर अज्ज हर कुतै चर्चा होआ करदी ऐ ते इयै संसद दे 75 ब'रें दे इतिहास दे दौरान सांझे जतनें दा बड़ा गै खरा नतीजा रेहा ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे चंद्रयान 3 दी कामयाबी नै ना छड़ा भारत सगुआं पूरी दुनिया गी मानै आह्ला एहसास करोआया ऐ। इसनै भारत दी इक नमीं शक्ति गी उजागर कीता, जेह्ड़ी विज्ञान, तकनालोजी, भारतीय साइंसदानें दी समर्थ ते 140 करोड़ देशवासियें दी सांझी ताकत कन्नै जुड़ी दी ऐ। प्रधानमंत्री होरें कल्लै थमां संसद दे नमें भवन च मुंतकिल होने दा बी जिक्र कीता। उनें आखेआ जे अस इक ऐतिहासिक भवन गी विदा करा करने आं। उनें गलाया जे इस भवन दे निर्माण दा फैसला विदेशी हुक्मरानें लैता हा, पर मुल्ख एह् कदें नेईं भुल्ली सकदा जे एह्दे च लग्गी दी सख्त मेहनत, पसीना ते पैसा देशवासियें दा हा। प्रधानमंत्री होरें आखेआ जे जी20 दी कामयाबी पूरे मुल्ख दी कामयाबी ऐ। उनें गलाया जे साढ़े सब्भनें लेई बड़ा गै मान करने दा मौका ऐ जे की जे एह् कुसै इक व्यक्ति जां कुसै इक पार्टी कन्नै जुड़े दा नेईं ऐ। उनें आखेआ जे भारत नै अज्ज अपने आपा गी पूरी दुनिया दे दोस्त दे तौर पर स्थापत कीता ऐ ते पूरी दुनिया बी भारत गी अपना दोस्त मन्ना करदी ऐ ते इस दोस्ती दा अनुभव बी करा'रदी ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे सबका साथ, सबका विकास दा मंत्र द्हाके थमां बकाया पेदे मुद्दें पर नेकां ऐतिहासिक फैसलें ते उंदे पक्ख हल इस्सै संसद च कड्डे गे। इस्सै सदन नै बांग्लादेश मुक्ति आंदोलन ते श्रीमती इंदिरा गांधी हुंदी अगुवाई च इसी दित्ते गेदे सैह्योग समर्थन गी बी दिक्खेआ ऐ। इयै संसद एमरजेंसी दे दौरान लोकतंत्र पर हमले दा गवाह बी बनेआ। उनें आखेआ जे संसद उप्पर होए दे आतंकवादी हमले साढ़े लोकतंत्र पर हमला हा ते मुल्ख कदें बी इस घटना गी नेईं भुलाई सकदा। प्रधानमंत्री होरें आखेआ जे पंडित नेहरू थमां लेइयै लाल बहादुर शास्त्री हुंदे ते वाजपेयी हुंदे तगर संसद नै नेकां नेताएं गी भारत दी परिकल्पना पेश करदे होई दिक्खेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे संसद दा विशेष सत्र लौह्की अवधि दा होने दे बावजूद ऐतिहासिक फैसलें दा सत्र होग। 5 दिनें दे खास इजलास दी शुरुआत पर प्रधानमंत्री होरें मीडिया कन्नै गल्लबात करदे होई आखेआ जे पिछले 75 ब'रें दी यात्रा हून इक थाह्र सोआं, यानी नमें संसद भवन सोआं अग्गें होग ते इयै इस सत्र दी सब्भनें थमां महत्वपूर्ण गल्ल होग। उनें आखेआ जे नमें थाह्र सोआं इस यात्रा गी अग्गें बधदे होई असेंगी भारत गी 2047 तगर इक विकसित मुल्ख बनाना ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे इस लक्ष्य गी साकार करने आस्तै अगले सारे फैसले नमें संसद भवन च लैते जाङन। जी20 शिखर सम्मेलन दी सफलता पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत गी घट्ट विकसित मुल्खें दी आवाज बनने ते अफ्रीकी संघ गी जी20 दा स्थायी सदस्य बनाने लेई म्हेशां मान रौह्ग। उनें इनें उपलब्धियें गी भारत दा उज्जवल भविक्ख दा संकेत दस्सेआ। चंद्रयान मिशन दी सफलता दा जिक्र करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे चंद्रयान 3 नै शान कन्नै भारत दा तिरंगा स्थापत कीता ऐ ते शिव शक्ति प्वाइंट प्रेरणा दा इक नमां केंद्र बनी गेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें शांति निकेतन गी यूनेस्को दी विश्व धरोहर सूची च शामिल कीते जाने उप्पर देशवासियें गी बधाई दित्ती ऐ। प्रधानमंत्री इक सोशल मीडिया पोस्ट च गलाया जे एह् भारतीयें लेई फखर दा मौका ऐ। उनें आखेआ जे शांति निकेतन गुरुदेव रविंद्रनाथ टैगोर हुंदे नजरिये ते भारत दी सग्गोसार सांस्कृतिक विरासत दा प्रतीक ऐ। पच्छम बंगाल दे बीरभूम जिले दे शांति निकेतन गी कल यूनेस्को दी विश्व धरोहर सूची च शामिल कीता गेआ हा। राज्यसभा च अज्ज संविधान सभा सोआं लेइयै 75 ब'रें दी संसदीय यात्रा दी उपलब्धिएं, अनुभवें, चेतें ते सिक्खेआएं पर चर्चा होई। संसद दे विशेष इजलास दे पैह्ले दिन सभापति जगदीप धनखड़ होरें इनें 75 ब'रें दी संसदीय यात्रा दा जिक्र कीता। संसदीय लोकतंत्र च जनता दी अनत्रुट आस्था ते विश्वास गी जाहिर करदे होई उनें इस गल्ला पर जोर दित्ता जे मुल्ख दे लोकतंत्र दी सफलता सब्भनें देशवासिएं दे सामूहिक जतनें दा गै नतीजा ऐ। संविधान सभा दे विचार विमर्श दौरान दिक्खी गेई मर्यादा ते सकारात्मक बैह्स दा चेता करदे होई सभापति होरें आखेआ जे चर्चा बड़ी मती विवादास्पद मुद्दें पर बी सब्भनें दी सैह्मति दी भावना कन्नै होई। सकारात्मक बैह्स गी इक समृद्ध लोकतंत्र दी पंछान दसदे होई श्री धनखड़ होरें सदस्यें गी टकराव, रुकावटें ते शोर शराबे प्रति आगाह कीता। चर्चा दी शुरुआत करदे होई केंद्री मंत्री ते राज्यसभा च सदन दे नेता पीयूष गोयल होरें आखेआ जे सदन दी गरिमा तदूं गै बधोग जिसलै सारे लोक देश हित ते जन हित गी सब्भनें थमां उप्पर रखङन। उनें संसद आसेआ दफा 370 गी हटाने, जीएसटी लागू करने ते त्रै तलाक दी प्रथा गी खत्म करने जनेह् ऐतिहासिक फैसलें दा बी जिक्र कीता। श्री गोयल होरें आखेआ जे संसद नै सब्भनें सदस्यें गी रलियै कम्म करना लोड़चदा ते मुल्ख गी तेज गति कन्नै अग्गे बधाने च महत्वपूर्ण भूमिका निभानी चाहिदी। विपक्ष दे नेता मल्लिकार्जुन खड़गे होरें आखेआ जे भारतीय संविधान देसै दा सब्भनें थमां बड्डा मार्गदर्शक ऐ, कीजे इसदे संवैधानिक मुल्ल बड़े मते त्याग ते मुश्कल मगरा अर्जित कीते गे न। उनें आखेआ जे पिछले 75 ब'रें च भारत काफी बदली गेआ ऐ ते इस दौरान लोकें दे कल्याण आस्तै केई कानून बी बनाए गे न, जेह्दे च जमींदारी प्रथा, छुआछात ते होर दुए पछड़े दे वर्ग आस्तै आरक्षण दे प्रावधान शामिल न। श्री खड़गे होरें आखेआ जे संविधान नै लोकें दिएं आसें तांगें गी पूरा कीता, उनें रोजगार दे मौकें गी बी म्हत्तव देने पर जोर दित्ता। मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी दे नेता होरें आखेआ जे संसदीय लोकतंत्र देसै आस्तै बड़ा महत्वपूर्ण ऐ। उनें गलाया जे विधायिका प्रति कार्यपालिका दी जवाबदेही संविधान दे महत्वपूर्ण सिद्धांतें चा इक ऐ। राष्ट्रीय जनता दल दे मनोज झा होरें बेरोजगारी करी पैदा चुनौतियें पर बी लोऽ पाई। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी दे प्रफुल्ल पटेल होरें आखेआ जे जी20 शिखर सम्मेलन च हिस्सा लैने आले हर इक वैश्विक नेता गी पिछले 75 ब'रें च भारत दी प्रगति बारै जानियै खुशी होई ऐ। भाजपा दे भुवनेश्वर कलता होरें आखेआ जे मुल्ख नै आर्थिक क्षेत्र च टकोह्दी प्रगति कीती ऐ ते पंजमीं सब्भनें थमां बड्डी अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ। उनें गलाया जे औने आले ब'रें च भारत दुनिया दी त्री सब्भनें थमां बड्डी अर्थव्यवस्था बनी जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें आखेआ जे हाल च गै नमीं दिल्ली च आयोजित जी20 शिखर सम्मेलन दौरान भारत दुनिया च शांति ते संयम दी आवाज बनियै उब्भरेआ ऐ। उनें आखेआ जे भारत ग्लोबल साउथ दी आवाज बना करदा ऐ ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई करी गै अफ्रीकी संघ जी20 दा स्थायी सदस्य बनी गेआ ऐ। 5 रोजा विशेष संसद सत्र गी शुरुआत दे मौके पर अध्यक्ष होरें जी20 शिखर सम्मेलन दी कामयाबी लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे दूरदर्शी नेतृत्व दी सराहना कीती। लोकसभा अध्यक्ष होरें जी20 शिखर सम्मेलन दे कामयाब आयोजन उप्पर देश दे लोकें गी बधाई दिंदे होई आखेआ जे इस आयोजन दी सफलता नै हर भारतीय गी मानै कन्नै भरी दित्ता ऐ। उनें इस गल्ला पर बी बल दित्ता जे भारत दी जी20 अध्यक्षता समावेशी, महत्वाकांक्षी ते नतीजाकुन रेही। उनें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदे नेतृत्व च शिखर सम्मेलन दे दौरान नमीं दिल्ली घोशणा पत्र गी पूरी दुनिया दे लीडरें स्वीकार कीता ते संवेदनशील मुद्दें पर आम सैह्मति बी व्यक्त कीती। उपराष्ट्रपति ते राज्यसभा दे सभापति जगदीप धनखड़ होरें संसद दी 75 ब'रें दी यात्रा दे महत्व पर बल दिंदे होई एह्दिएं उपलब्धिएं, तजुर्बें, यादें ते शिक्षाएं पर लोऽ पाई, जिनें भारतीय लोकतंत्र गी इक नमां आकार दित्ता। संसदीय लोकतंत्र च भारतवासिएं दे अनत्रुट विश्वास उप्पर लोऽ पांदे होई उपराष्ट्रपति होरें आखेआ जे साढ़े लोकतंत्र दी कामयाबी सब्भनें भारतवासिएं दे सांझे ते ठोस जतनें दी वजह करी ऐ। राज्यसभा च अज्ज 261वें इजलास गी संबोधित करदे होई श्री धनखड़ होरें आखेआ जे राज्यसभा नै 15 अगस्त 1947 थमां लेइयै 30 जून 2017 गी जीएसटी प्रणाली दी अमल आवरी ते अजें तोड़ी केई महत्वपूर्ण पड़ाऽ पार कीते न। उनें सदन दे सदस्यें गी गुजारिश कीती जे ओह् संसद दी मर्यादा दा पालन करदे होई हर मामले पर सकारात्मक ढंगै सिर चर्चा करन। उनें आखेआ जे इजलास असेंगी संसद दी 75 ब'रें दी यात्रा दे बक्ख-बक्ख पहलुएं गी बारीकी कन्नै समझने दा मौका उपलब्ध करोआंदा ऐ। उपराष्ट्रपति होरें साढ़े महान स्वतंत्रता सेनानियें, संविधान तैयार करने च योगदान देने आह्ले सियासतदानें ते भारतीय लोकतंत्र दे सिद्धांतें गी बरकरार रक्खने आह्ले लोक सेवकें दे योगदान गी बी चेता कीता। भारत दी जी20 अध्यक्षता च जी20 फ्रेमवर्क कार्य समूह दी चौथी ते खीरी बैठक अज्ज छत्तीसगढ़ दी राजधानी रायपुर च शुरू होई। 2 दिन दी बैठक च मौजूदा आर्थिक परिदृश्य ते प्रमुख आर्थिक मुद्दें गी लेइयै नीतिगत मार्गदर्शन पर विचार विमर्श होआ। फ्रेमवर्क कार्य समूह दी अजें तगर होई दी बैठकें दा नतीजा जायजा लैता जाग ते भविक्ख दे कार्यखेत्र दा पता लाया जाग। जी20 मुल्खें दे अतिथि देसें दे बक्ख-बक्ख अंतर्राष्ट्रीय ते क्षेत्रीय संगठनें दे 65 सोआं मते प्रतिनिधि बैठक च हिस्सा लै करदे न। वित्त मंत्रालय नै अज्ज भारतीय जीवन बीमा निगम, एलआईसी, दे एजेंटें ते कर्मचारियें आस्तै केईं कल्याणकारी योजनाएं दी मंजूरी दित्ती। इस गैं कन्नै 13 लक्ख थमां मते एजेंटें दे 1 लक्ख थमां मते नियमित कर्मचारियें गी लाह् पुज्जोग। मंत्रालय नै एलआईसी एजेंटें आस्तै ग्रैच्युटी दी सीमा 3 लक्ख सोआं बधाइयै 5 लक्ख करी दित्ती ऐ। इसदे कन्नै परतियै नियुक्त एजेंट नवीकरण कमीशन दे योग्य बनी सकङन। मंत्रालय नै दस्सेआ जे एजेंटें आस्तै बीमा कवर 3000 ते 10,000 रपेऽ सोआं 25,000 ते 1,50,000 रपेऽ तगर बश्कार दी मौजूदा सीमा गी बी बधाया गेआ ऐ। इसदे अलावा एलआईसी कर्मचारियें दे परिजनें दे कल्याण आस्तै 30 फीसद दी इक सम्मान दर पर परोआर पैंशन गी बी मंजूरी दित्ती गेई। माली ब'रे 2023-24 आस्तै सकल परतक्ख कर संग्रह इस म्हीने दी 16 तरीक तगर 18.2 फीसद दा बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ। पिछले माली ब'रे दी इस्सै अवधि च 8,34,469 करोड़ रपेऽ दी तुलना च इस ब'रे सकल घरेलू कर संग्रह 9,87,061 करोड़ रपेऽ ऐ। पिछले माली ब'रे दी इस्सै अवधि च 7,00,416 करोड़ रपेऽ दी तुलना च इस माली ब'रे च परतक्ख कर शुद्ध संग्रह 8,65,117 करोड़ रपेऽ ऐ। एह् आंकड़े 23.51 फीसद दे बाद्दे दर्शांदे न। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। राज्यसभा दे सभापति ते उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें अज्ज अट्ठ पीठासीन सदस्यें दी सूची जारी कीती, जेह्दे च 50 फीसद थाह्र महिला सांसदें गी दित्ती गेई ऐ। इनें महिला सांसदें च भारतीय जनता पार्टी दी कांता कदम, सुमित्रा वाल्मीकि ते चंद्रप्रभा ते बीजू जनता दल दी ममता मोहंता शामिल ऐ। सूची च शामिल चार होर सदस्य कांग्रेस दे अखिलेश प्रसाद सिंह, आम आदमी पार्टी दे नारायण दास गुप्त, वाईएसआर कांग्रेस दे विजय साई रेड्डी ते तृणमूल कांग्रेस दे शांतनु सेन न। पशु पालन सरबंधी माहिरें दा चार सदस्यीय केंद्रीय दल अज्ज केरल दे कोझिकोड पुज्जा। एह् दल जिले दे निपाह संक्रमित क्षेत्र सोआं नमूने किट्ठे करियै उंदा अध्ययन करोग। इस दल कन्नै राज्य पशु रोग संस्थान, केरल पशु चिकित्सा पशु विज्ञान सरबंधी यूनिवर्सिटी दे साइंसदान ते डाक्टर बी शामिल होङन। इसदे मगरा ओह् राज्य दे पशु पालन मंत्री चीचू रानी हुंदे कन्नै वर्चुअल बैठक करङन। इस दौरान जिले च कल निपाह दा कोई बी ताजा मामला सामने नेईं आया। परीक्षण कीते गेदे 61 होर नमूने च निपाह वायरस दे नकारात्मक नतीजे सामने आए। कोझिकोड च संवाददाताएं गी जानकारी दिंदे होई सेह्त मंत्री वीना जॉर्ज होरें आखेआ जे जांच नतीजें च इक सेह्त कार्यकर्ता दा नमूना बी शामिल ऐ, जिसदे दूए पीड़ित कन्नै संपर्क हा ते ओह्दी निपाह संक्रमण करी मौत होई गेई ही। मंत्री होरें आखेआ जे चमगादड़ दे नमूने दी जीनोमिक रिपोर्ट दा नतीजा अज्ज संझां जां फ्ही कल बडलै तगर औने दी मेद ऐ। सुप्रीम कोर्ट नै प्रवर्तन निदेशालय सवां जारी समन गी चुनौती देने आली झारखंड दे मुक्खमंत्री हेमंत सोरेन हुंदी याचिका पर सुनवाई करने थमां इनकार करी दित्ता ऐ। सुप्रीम कोर्ट नै सोरेन होरें गी इस मामले च सरबंधी उच्च न्यायालय च अपील करने लेई आखेआ। प्रवर्तन निदेशालय नै कथित सैन्य जमीन घोटाले मामले च मुक्खमंत्री सोरेन होरें गी चौथा समन जारी कीता हा ते इस म्हीने दी 23 तरीक गी पेश होने लेई आखेआ हा। निदेशालय रपे पैसें दे हेरफेर सरबंधी रोकथाम अधिनियम दे तैह्त झारखंड च केईं मामलें दी छानबीन करा करदा ऐ। संयुक्त राष्ट्र विश्व खाद्य कार्यक्रम ते भारतीय प्रौद्योगिकी संस्थान दौवें नै खाद्य सुरक्षा, पोषण, जलवायु समायोजन ते आजीविका च सुधार दी दिशा च योगदान आस्तै समझौता ज्ञापन पर दस्तखत कीते न। संयुक्त राष्ट्र विश्व खाद्य कार्यक्रम ते भारतीय प्रौद्योगिकी संस्थान इक व्यापक ज्ञान प्रबंधन प्रणाली कायम करने आस्तै रलियै कम्म करोग। इसदे च खाद्य ते पोषण सुरक्षा कन्नै सरबंधित प्रासंगिक आंकड़े, होर सरबंधी जानकारी, अनुसंधान ते साक्ष्य सृजन दी पंछान ते विश्लेषण करना शामिल होग। देसै च संयुक्त राष्ट्र विश्व खाद्य कार्यक्रम दी प्रतिनिधि होरें आखेआ जे साढ़े सैह्योग दे खेतर च भारत दी ताली गेदी थाह्रें च कमजोर परिवार दी खाद्य सुरक्षा, पोषण ते आजीविका पर जलवायु परिवर्तन दे असर गी समझने आस्तै इक भलेआं गैहराई कन्नै अध्ययन बी एह्दे च शामिल होग। सूचना ते प्रसारण मंत्रालय दे सचिव अपूर्व चंद्रा होरें नमीं दिल्ली च भारत दी जी20 अध्यक्षता पर पीपल्स जी20 नांऽ दी इक ई-बुक दा विमोचन कीता। इस किताब च भारत दी जी20 अध्यक्षता दी पूरी यात्रा दा विवरण ऐ। किताब दे त्रै हिस्से न। पैह्ले हिस्से च नमीं दिल्ली च आयोजित जी20 शिखर सम्मेलन कन्नै सरबंधित ऐ। किताब दे दूए हिस्से च शेरपा ते वित्त ट्रैक तैह्त बक्ख-बक्ख कार्य समूह दी बैठक दा पूरा विवरण ऐ। त्रीए ते खीरले हिस्से च पिछले साल मुल्ख भरै च आयोजित जन भागीदारी सरबंधी कार्यक्रम दे फोटुएं दा संकलन ऐ। किताब दे विमोचन मौके पर पत्र सूचना कार्यालय दे प्रधान महानिदेशक मनीष देसाई ते सूचना ते प्रसारण मंत्रालय दे होर दूए अफसर बी उत्थे मौजूद हे। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे लोक राष्ट्र विरोधी तत्वें गी बक्ख बाह्रा करियै जम्मू कश्मीर च शांति ते समृद्धि स्थापत करने दे कम्म च अपना योगदान देई सकदे न। उनें लोकें गी अपील कीती जे जम्मू कश्मीर दी शांति भंग करने आलें शा सौह्गे रौह्न। बडगाम च नमें जिला अस्पताल दा नींह पत्थर रक्खने मगरा लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे साढ़े सुरक्षा बल, पुलस ते प्रशासन अपना कम्म पूरी लगन कन्नै करा करदे न, पर हून लोकें गी बी इस कम्मै च अपना योगदान देना लोड़चदा ऐ। उपराज्यपाल होरें आक्खेआ जे लोक अपने अधिकारें गी ते खरी चाल्ली जानदे न, पर राष्ट्र प्रति अपने कर्तव्यें गी भुल्ली जंदे न। उनें लोकें गी कर्नल मनप्रीत, मेजर आशीष ते डीएसपी हुमायूं ते होर उंदे जनेह आला लेखा गै देस लेई जानें दी कुर्बानी देने शा बी पिच्छे नेईं हटने आलें दे जज्बे गी अपनाने लेई आक्खेआ ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीनगर च 44वें पेट्रोलियम स्पोर्ट्स प्रमोशन बोर्ड अंतर यूनिट गोल्फ प्रतियोगिता दा रॉयल स्प्रिंग गोल्फ कोर्स च उद्घाटन कीता। एह्दा आयोजन तेल ते कुदरती गैस सरबंधी कारपोरेशन आसेआ कीता गेदा हा। इस मौके पर एलजी होरें गोल्फ खडारिएं दा जम्मू कश्मीर च स्वागत कीता। उनें आक्खेआ जे पिछले किश ब'रें थमां जम्मू कश्मीर च विकास दा नमां दौर शुरू होआ ऐ। बम्बई शेयर बजार दा संवेदी सूचकांक अज्ज 242 अंक हेठ आइयै 67,597 पर बंद होआ। नेशनल स्टाक एक्सचेंज दा निफ्टी बी 59 अंक घटियै 20,133 पर आई गेआ ऐ। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत ने अपने आपा गी वैश्विक दोस्त दे तौर पर कायम कीता ते पूरी दुनिया भारत दी दोस्ती दा अनुभव करा'रदी ऐ। राज्यसभा दी चर्चा संसद दे 75 ब'रें दे सफर कन्नै शुरू होई। लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें जी20 शिखर सम्मेलन दे सफल आयोजन लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी सराहना कीती। राज्यसभा दे चेयरमैन जगदीप धनखड़ होरें उपसभापति दे पैनल दा परतियै गठन कीता, जेह्दे च 50% महिला सांसद शामिल न। ते केरल च निपा वायरस मामले दी जांच आस्तै पशुपालन सरबंधी माहिरें दा दल कोझिकोड पुज्जा। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।